संस्कार अथेथैगु जन्मया इनिसे कया मरने इ तक पुवंगे मागु थिथि कर्मकाण्ड ख सामाजिक प्राणी जुगुली सकल मनोतेस थथगु समाजे जना विभिन्न संस्कार न्याकावया जंगुदु नेपाया पूर्व मेचिनिसे पश्चिम महाकाली तक आपला जातीय प्राणी त बसोबासे नाजंगु खनिदु थासा उकी मथेन चुछे बहजुगु नेवा समाजे गाक्क दुग्यंक संस्कार न्याकावया जंगुदु जुजुलपा नेपाल च्यानलियन हेबया ज्याझो नेवा मसिका सयासना दिपी सकल सोकुमी फाजु मेजु पिन्त दुनुगला निसे लस्कु सेनाचना जी अनुषा छिनेवादेश थपिनीको जीवन्या सुरुवात निसे अन्त तक या मागु सकता संस्कार विधिपूर्वक पुवङ काचंगु खनेदु छिपुर खापिन्स ललनावंगु परम्परा व रीतिथिति या त छेलावया जंगुदु गठेकी मचा बु बेंकेगु मचा जंगु यागु इहि यागु बारातेगु बरी छुइगु इहि पा यागु ज्याजंगु यागु व सी उठे यागु इत्यादि संस्कार न्याकावया जंगुदु थुकी मथे न छबु ख भीम रथारोहण अथेथैगु नाप्पाङ्गु ज्याजंगु थथे थौया ज्याजो साजिमिस नेवा समाजे छि अझा अजिपिनी त देव भापिया वेका पिनिगु सम्मान यागु कथा छगु निश्चित उमेरे याइगु ज्याजंगु या विषय त कया छगु रिपोर्ट नेभेटे नागुदु स्यादिस नेपाल देया त मसिकेगु थिथि माध्यमिया दथुई नेवा संस्कृति दक्षिबे तजिगु यथार्थ ख थोय नेपादेले आपला जाति वो थिथि फैलाना वया जोंपी प्राणी त युक्को हेदु छुन जातीय तजिगु संस्कृति उगु जातीय सभ्यता वो आर्थिक सम्पन्नताया प्रतीक ख नेपाय थिथि जाति दुनिन सकसिया थथ गुहे पहया रीतिथिति वो सांस्कृतिक परम्परा दु उकी मथेन नेवादेश थपिनी संस्कार व संस्कृति या त माखा तगु खनेदु नेवा संस्कृति या थगु तरंगो विशेषता थैगु हे छम माया गर्वे मचा चुनिव सुरु जुइ थासा थोय मचा बुसा निसे अन्त्य तक या मागु थिथि परम्परा अथवा संस्कार विधिपूर्वक न्याकाइंकीगु याई गथिकी मचा पाथे दया गुला देका थौपछि नकेगु मचा वो बेंकेगु मचा जानकेगु अथेथैगु अन्नप्राशन पानी ग्रहण अथेथैगु इहि यागु बारातेगु चुदाकर्म यागु इहि पा वो ज्याजंगु अथेथैगु भीम रथारोहण यागु ख थोय नेवातेगु दथुइन हिन्दू परम्परा व बौद्ध परम्परा कथ थथगु चलन कथ जंगु प्रक्रिया न्याकावया जंगु खनेदु अथेहे थथेनिगु परम्परा या रीतिथिति वो चलन अलग खनेदु थथे जंगु यागु न थगु हे निश्चित उमेर न दु थोय कथ नेवा समाजे पुवंके मागु थिथि संस्कार मध्ये विशेष रूपमा महत्व जागु संस्कार ख नाप्पाङ्गु ज्याजंगु नेद नेला नेहेनु नेगु खडी वो नेगु पलादेका याइगु दक्ले नाप्पाङ्गु ज्याजंगु कथ याइगु नाप्पाङ्गु जंगु ख थुकिया त मेगु कथ भीम रथारोहण न ध्यागु याई थथे जंगु याई बले थगु गच्छ अनुसार निगु किसिम याइगु चलन्दु छगु साधारण रूपमा खसा मेगु दशकर्म खंका याइगु परम्परा दु वज्रयान परम्परा अनुसार दशकर्म खंका जंगु न्याकी बले मुख्य रूपमा सोनुयंक या मागु खनेदु थथे जंगु या नेव जंगु याई पिनिगु जात केना फिंगु साइड का मागु खनेदु थथे नेद
नेला नेनु नेगु खडी वो नेगु पलाया त बामलागु दशा कथ क्यागु याना तगुदु थोय दशा फ्याके या नीति याइगु कर्म हे जंकु ख जंकु या नापाङ्गु दि या त तुस अथवा अतिभाषण थाइगु ख थुकुनु लिपाङ्गु दि अथि थैगु तुस या कने खुनु याइगु मु जंकु या नीति या मागु सम्पूर्ण तयारी याइगु ख थुकुनु स्थापना या जाजुई नापनाप थकाली नको जोनिम व्यक्ति पु जाति अथि थैगु चित्रकार देथ्यावना फो यागु फलिदेव कावने मागु चलन्दु थथे फलिदेव कावनेगु इले थकाली नकुया नोया मजु थका थया तगुदु देव कावने त कन तया यंके मागु खसा समय न जोरेना यंके मागु परम्परा दु थथे वनेगु इले थकाली नाप मेपिन वने मागु खनिदु थासा हाकन अलिदेव कावनेगु थका कुमाते थ्यान वने मागु चलन्दु थकाली नकु वना कावनिगु अलिदेव चाया चैत्य दुनी किसले तया हैगु ख थथे देव कावनिगु इले कुमो पूजावनी बले थे कन तया यंकीगु ख थथे वनी बले थकाली नकुया नोया मजिगु जुया नाप मेमे पिना वने मागु ख कन तया जोरेना यंकुगु समय फली देव कावनी थे वो अली देव कावनीगु थासे चिप थिके मागु चलन्दु थथे देव कया छि लिहावे थुंका तिनी थकाली नकुया नोया जिगु ख तुसया प्रक्रिया पुवनके या नीति सोम गुरुजुपी वो छम गुरुमान चोनि मागु खनेदु थुकुनु गुरुजुपिन्स पेंग पिस्क कुलिजा थापना याई कुनिजा तुयुम मासुम वचुम वो पाङ्गोम नाग चोया तै थथे थिथि रंग नाग चुइगु थैगु समुद्रया प्रतीक कथ ख थथे थापना या नातगु कुनिजा जंकुया मुदी खुनु जंकुयाई मेसित अभिषेक बिगु नीति न ख थथे थापना या नातगु कुनिजाइ त थिथि नाम नामाङ्करण या नातगु खनेदु गथिकी सुरा सागर नैकृत्य वायव्य इच्छु सागर जित वर्ण आग्नेय क्षार समुद्र रक्त वर्ण वो ईशान दधि सागर श्याम वर्ण ताइगु ख पेंग कुनिजा नाप वज्र धातु मण्डल स्वरूप गुङ्ग कुनिजा न थापना या मागु खनिदु थासा स्नान कलश न थापयना तगु खन्के फै थुगु गुङ्ग कुनिजा थु कथ ख शुक्ल वज्र नील वज्र वज्रलास्या रत्न वज्राकुश रक्त पद्म रूप केशर स्वा विश्व वज्र वो पञ्चभूतया प्रतीक कथ पीत वज्र थापनाइ नातगु खनेदु वज्राचार्य गुरुजुपिन्स थापनाइ नातगु गुङ्ग कुनिजाया न थथगुहे अनुसार थिथि देवपिनिगु प्रतीक कथ कया तगुदु दशकर्म विधि अनुसार थुगु कुनिजाया देवपिनि त वो जंकु यामेसित अभिषेक बिगु ज्याजुई थन नवग्रह मण्डल छगु न देखा तगु खन्के फै नापाङ्गु ज्याजंकु बुले थथे नवग्रह मण्डल देके मागु खनेदु जंकु याइपिनि अथवा जंकु यामेसिया दशा जुइगु भए वो अन्तराय तरे जुइमा थैगु मनथुना नवग्रह मण्डल देका पूजा या मागु जरुरी खनिदु दासा थथे दशा तरे जुइगु कारण जंकु याइपिन त खते तया चाहिकिगु ख थोय नवग्रह मण्डल छचाखेर गुताबिव गथेकी इका पका तुयो हामो कोन हाकुमुसा चिगो केउ गोमे तच्छो स्वावा वो माने आख्य वो जंकु याइ मेसिया जात तया तगु खनिदु थासा गुता बिव दुगु बोथा पत्तिक मरिचरी थिथि फलफुल ग्वा वो दशा फ्याकेगु कथ थिथि देवपिनिगु नाम थिथि रंगया कापन तया तगु खनिदु अतिहे नवग्रह मण्डलया दथुई स्वामा छमान तया तगुदु थोय नवग्रह मण्ड या लिक्क तौपति गोजा तया गुरुजुपिनिगु नीति मण्ड न देखा तगु खनिदु तासा शंख वज्र ग सुकुन्दा न तया तगुदु नवग्रह मण्ड वो गुङ्ग कुनिजाय दथुई यकिसाला न थापनाइ ना तगु खनिदु थन होम या नीति चिन्च्याता बिव पानैक्या पञ्च पकवान मरी घ लै घ कस्ती जक्य औषधि खाइसी सिन्तासी बिहा आदि ठुगु यकिसाले होम याइगु ख पूजाया नीति कोतले पूजा तया तगु न खनिदु
थुगो यके सालाया न्हने विधिपूर्वक थापाए नातगु खनेदु थन फे जायको जाकितया अनिद्य फनिद्य ख्यापा माक दलुजा न्याक सिनामु कलस बौपा न तयातगु खनेदु जंकु यागु छोले नुकुम द्य थापना याना उम द्य या त तस्कर्म खंके मागु परम्परा न दु जी प्राणीपी जन्म जुइङ हो माया गर्वे प्रवेशीगु ई निसे कया याइगु थिथि कर्म थुम द्य या त न पुवंके मागु खनेदु गथेकी पाठे दया खुला दैबले सीमन्त तका सस्थमास विधि पुवंकेगु याइ अनवया दशमास विधि कथ थौ बजी नकेगु मचावु बेंकेगु अन्नप्राशन अतिथैगु जानकेगु पानी ग्रहण अतिथैगु इहि यागु सुधाकर्म यागु वो दीक्षा विधान विधि पुवंका थापना यामद्यया दशकर्म खंकेगु याइ थन यक्की साला न देगा तगु खंके फै एवा संस्कृत जुने चिठी संस्कार परंपरा या नाम छोले त्यसका न अति कम महत्त्वपूर्ण हो सो संस्कार का भीम रोधा लगाते नि वो नापांग ज्या जंगल का रे वो या भी चलन छि नापान से छि नाम या होते नाम बात संस्कार या छोले गुम मिजा वा मिसा ने नेर नेला नेनु ने कदी ने पला दे उनी युक्ति सुसाइटे युक्ति जानी तकले नापांगो पी ज्याजो अनुसार जानी पी हारन खाते नि तकले नापांगो पी ज्याजो नाम थो ज्याजो मुख्य रूपमा जानी न्यू किस्म चाहिँ नि छ नापान चाहिँ नाया जो गुले थयो गछि अनुसार छौ साधारण रूपमा चाहिँ यसा छौ चाहिँ दशकर्म खंकी दिया चाहिँ ज्यादा गोपी जे नेवा संस्कार परंपरा चाहिँ गो पाठे दुसान चाहिँ जन्म दुई दिन गाटको यी पाटको गुल्न यामा विधि विधान त ख फुकै चाहिँ दशकर्म युक्ति अनुसार छियो यो नि संशोधनमा चाहिँ कया चाहिँ गुल्न छियो प्रकार युक्ति छ चाहिँ संस्कार परंपरा यामा त वो फुकै चाहिँ जब फुकै युक्ति अभिषेक दिया वो जब खंगा चाहिँ या भी याना चाहिँ न्यू किस्म चाहिँ छ चाहिँ भीम रोहन याना भयो ससयासना दिगु ख निवा समाजे जी अझा अझै पिने त देव भापिया वेक पिनेगु सम्मान यागु कथ छगु निश्चित उमेरे याइगु ज्याजंको या विषय तकया तयार यानागु छगु विशेष रिपोर्ट आधासा ज्याजुले दिपाय इजि तेंगुदु दिपाली पाहकन थय विषय पुवंग रिपोर्ट सयादि फै उकि आयत पलख दिपा लिपाछि त हकन छका ज्याचले तस्कु सेनाजना छिसा सयासना दिगु ख ज्याचो नेवा मसिका जिमिस थौयागु ज्याचले नेवा समाजे छि अझा अझै पिनि त देव भापिया वेक पिनिगु सम्मान यागु कथ छगु निश्चित उमेरे याइगु ज्याजंको या विषय तकया तयार यानागु छगु रिपोर्ट नेफेजनागु ख आधासा सयादिस थय विषय ल्याउँदनिगु रिपोर्ट थोय तुसया दिखुनु जंकु याइमेसित गुरुमण्डल डंका बकाबाकी थथे बकाबाकी थाइगु वेकपिनिगु महाक दाइगु ख थथे विधिपूर्वक सम्पूर्ण पूजा सिधेव जंकु याइमेसित लुची समय बिगु ख थो समय ग्रहण या थुंका वेकपिनी अथवा वेकया छुना नेमोजो थका थया तगुदु थथे जंकु याइबले निमतिपु निमेसित नाप्प तया या मागु परम्परा दु थुगु परम्परा कथ थ श्रीमान्य पाखे जात केना वहे साइट कथ निमेसित न जंकु याइगु खसा यदि सुयान श्रीमान अथवा श्रीमती थ स्वया धपलक्क मदुसा
थगु हे जातय साइट कथ जंकु याइगु ख सांस्कृतिक मान्यता अनुसार मनुते ठुलिता आयु माया फतथाम देव बहम जुगु लस्ता थोज्या जंकु याइगु ख उकी जंकु थुंका वे कपिन्त देव भापिया वे कपिन्छ थाथे चोनिगु न याइ थोइ तुसया दिखुनु छेजापि सक्कसिया लालुसिथेना निजी या मागु खनेदु तासा पिस्क लुइपि पेमेसिया सखा मागु चलन्दु ठुकुनुया पूजा विधि सकता कोचेका अन्तिमे छेलाफो याइगु ख थथे छेलाफो या सिधेका वज्रयान परम्परा कथ थुगु अधिवासन्य जा कोचाइगु खनेदु कने खुनु अठेथैगु ज्या जंकुया मु दिख थुकुनु सुथनाप्पा पूजा सुरु जुइगु खसा मु गुरुजु पाखे होम विधि न्याकिगु खनेदु अथेहे मेपी निम गुरुजु पिन्छ दासा छसी कथ नवग्रह मण्डल व दशकर्म विधि पूजा याइगु ख थथेहे जंकु याइ मेसित पलिपिया दुकया गुरुमण्डल दंकी गुरुमण्डल दनि सिधेका लोमे मै केकी अले कोचिक न स्याकी थन लिपा लुसी थेङ्कीगु खसा थोइ लुसी वेकया म्या मचा फैगु ख थन लिपा अल न तेगु याइ थथे लुसी थिके सिधेका अम्ब व हम्मो तयामो लुकेगु याइ वेकया त पेङ्ग सागर्य लख स्नान याइगु कथ निची याना तपि पेम थकाली पिन्छ पेङ्गु पुण्य चोना पेङ्ग कुनिचा सुत्त याइगु कथ पिस्क लुइगु ख थथे पिस्क लुइगु थैगु वेकया त अभिषेक भिगु कथ न ख पिस्क लुइगु कुनिचा सादुरु पञ्चरत्न त्या आख्य दाफ्सा कच्चा तिह पह पौह बरह वंगला सिंह ते मागु खनेदु थथे पिस्क लुइगु ज्या सिधेका थकाली नकुन ल व सादुरु ह्याका आसने फेटुकी साइट कथ जंकु वस ल लाना लुकमी चाचा सुइकी थन नेवा संस्कार कथ पानी ग्रहण अठेथैगु इही याना गुरुमण्डप पूजा याना संकल्प याना चंगु खनेदु अथेहे नेवा समाजे म्या मचाया सुखतक इही पाया मागु परम्परा दु थोइ परम्परा कथ थन इही न याना चंगु खनेदु नेवा समाजे इही या महत्व युक्को हे खनेदु नेवा समुदाय या थिथि संस्कार मध्ये इही न छगु ख इही यागु थैगु कन्यादान्य छगु विधि ख इही या नीति भिङ्गु देखुनु यागु चलन्दु गथेकी अक्षय तृतीया श्री पञ्चमी व विवाह पञ्चमी थे जागु भिङ्गु देखुनु विशेष न इही यागु खनेदु थासा थथे जंकु याइबले न पालाका इही यागु परम्परा दु लिच्छिपी काना निसेहे इही यागु परम्परा न्याका वगु ख थैगु थापुदु ब्या अथि थैगु बेल नप विवाह यागु जुया थुकिया त मेगु कथ बेल विवाह न थ्यागु याना वगु ख यी याबले चाहिँ नि गोपी ब्या र चाहिँ नि छम चाहिँ काल्पनिक पात्र सुदन कुमार युक्ति चाहिँ रुपे चाहिँ काल्पनिक पात्र रुपे ब्या चाहिँ उगेर चाहिँ कन्यादान चाहिँ व छौ चाहिँ भालबिगा चाहिँ छिप परम्परा संस्कृति मूल्य मान्यता रुपि उगेर न मनन नबना चाहिँ छिपति संस्कृत न लेङ्क्यो हिसाबमा चाहिँ नभए पिसा चाहिँ एरावया छौ चाहिँ खनेदु ले नबा चाहिँ व गुप्ति ई याबले युक्ति गो ब्या इबि चाहिँ नि जतनका छ तयार चाहिँ कने थ म्याम चाहिँ उमेर पुरा जिगा चाहिँ यी पाए टाइममा चाहिँ वो ब्या चाहिँ थ जिल्ला जाँदा चाहिँ वो यी पा ललाइना चाहिँ याबले चाहिँ मान्यता नै राख्यो थन लिपा अरुवा मोकी चिकी धासा मासुका छिन्निक तक हिनी थन लिपा तौसक नबी नाप यमरी लोचामरी तया फलुई अन लिपा बेकया त ग्रह मण्डले अर्घ याकिगु ख थ सोया बोकालिपी छेजपी वो थ थिथिपी सकसिया वेकया त देव भापिया वेकया पाली अर्घ याकी संख्या दुने सादुरु दाफ्सा तय व आख्य तया अर्घ याना वेकया त भागियाई थथे अर्घ याकी बले जोडी डुपी अठे थैगु निमितिफु निमेसिया नाप्पचना या मागो खनिदु छसी कथा सक्कसिया अर्घ याको चयाका कुमारी पूजा अठे थैगु कुमो पूजा वनिगु ख थथे कुमो पूजा वनि बले कन तया समय जोरे नावनि मागु चलन्दु जंकु यामेसित नेपला छिकिगु छोले वाह गोवे लव थेबा वो क्वापा लाकान्याका नेपला छिगु ख
थुगु चलन तासा भगवान बुद्ध यागु जन्म लिपा नेपाला छिगु जुया थोय कथन याका वया जंगु खनेदु थथे नेपाला छिगु धैगु सप्तवृत्ति या कथन ख थथे सकता विधि पु वने थुंका जंगु यामेसित जंगु चाहिकेगु थका देशान्तर वनिगु चलन्दु जंगु यामेसित खते तया थ छे पिन्स कोबिया यंकेगु यै उगु खते पिंगु कुने पिम चतुर महाराज तया तगु खंके फै थथे खते तया चाहिकेगु छोले नाप्पा स्थान गणेशया दर्शन्या नीति यंकेगु यै दासा बाहाले चौपिनी थ पिनिगु बाहाले न चाहिकेगु यै थनलिपा चकुवाद्य अथेथैगु जताधारी लोकेश्वर वो करुणामय थैन यंकेगु यै नाप हिरण्य वर्ण महाविहार अथेथैगु पापाद्य थैन दर्शन्य नीति यंकेगु या जंकुया मेसिया खया न्हने छेजपी म्यामस्त वो थतितिपे सकले जाना तय जाकी होला छ थ्याक देशान्तर बनेको ख धासा नाप न्याय पुष्य जंक था बाज थाना बनेको यै तथे छचाखेर देशान्तर बना छे दुत हे न्यव पिखालुकी बैला त थे कलश व ट्वा देवा चाका थकाली नकुन फलुना बलि पिया ताचा जोंका छे दुत हैको ख थजागु जोलागु दृश्य छिनेवा समाजे फम्चा दुकाबलेन याइगु खनिदु थथे छम नुम फम्चा दुकाथे याना दुकया थगु छे थत यंके थुंका खेसँग बिगु क्रम ह्याकी खेसँग बिगु छोले डक्टे नापा गुरुजु पिन्ता बि मागु खनिदु थनलिपा जंकुया मेसित आफो ललना खेसँग बिगु ख सँग बिगु क्रमको चामो मेगु जाकथ थ्याबु नकेगु चलन्दु थ्याबु वया थुंका थ थिथि पिन्स छछि कथ सक बिया थिथि उपहार बिया फे नैगु ख अथेहे कने कुनु पूजा विसर्जन याइगु कथ होम याइगु ख थुकिया त चतुर्थी थाई गुलिसिया जंकुया मु दे खुनु हे पूजा विसर्जन न याइ धासा चतुर्थी खुनु पूजा विसर्जन याइ पिनी गुलिसिया कुइना पूजा न वनिगु चलन्दु चिने बातेस थगु जीवने ढ्याखा वया जंगु संस्कार व संस्कृतिया थगु हे पहया विशेषता याना नेपाल दे दुनि जकमको कि दे पिनेन थगु मसिका लेंकाते या नीति अग्रसर जोया जंगुदु जिगु मुवंगु संस्कार नेवा जातीय नीति जकमको राष्ट्रिय नीति हे छगु गौरव ख तुली महत्व जागु धरोहर चिसा जिगु लिपांगु पुस्ताया त ललहाया नीति लेंकाते मागु जरुरी खनेदु सोयादिल नेवा समाजे छि अझा जिपिनि त त्यो भापिया बेकपिनिको सम्मान यागु कथा छगु निश्चित उमेरे याइगु ज्याजंगुया विषय त कया तयार यानागु छगु विशेष रिपोर्ट थुगु ज्याछो नेवा मसिका छित गथे ताल अथेहे थुगु ज्याछो छिपिन्छ प्रत्येक बुधबार बनेशा गुताइले वो रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेश निताइले वहकन प्रसारण सोमबार सुतेश छिताइले नेपाल च्यानल मार्फत स्यादी फै वहे कथा थुगु ज्याजो छिपिन्छ नेपाल च्यानल युट्युब न स्यादी फै छुन कथाया छाता सुझाव्य नीति सफुत यादि त इनाप्यासे ज्याजो पाखे जी अनुसाना बाया बनेको उजौ फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सयासना जिस सुभे